चाची अरे जितना मेहनत करत रहले आज के मेहरारू ना कर सकीला। आज के तो गैस पे खाना बना दे उतने बहुत ना वो चूल्हा जलावे के जिन कहा पहले में बड़ा फर्क बा। का गाँव में दादा गाँव में कैसे गाँव में मथुरा नगरिया में हरली बाईया हो मथुरा नगरिया में हरली बाईया हो राधा तोरा गारिया नावाई हो मथुरा नगरिया में बाईया हो मथुरा नगरिया में हरली बाईरिया हो मथुरा नगरिया में हरली बाईरिया हो राधा तोरा गारिया नावाई हो हिया बहादुर हिया खाली रावती और गाँव है कहे ये कौवाइया राधा तोरा यूं ना पावई हो ये कौवाइया राधा तोरा यूं ना पावई हो कान्हा दी है बासिया बाजाई हो लेकिन यही गीतिया के बदल के माई बहनी लोग हमारे गांव में गावे कैसे गावे जब लड़की के शादी हुई तो देखा मातारी बाप के विचार अलग अलग होते बाप के विचार अलग होते माई के विचार अलग होते माई सोचे लेन कि हमारी बिटिया जितना नजदीक रही उतना हमके मिले में कोनो तकलीफ ना हुई लेकिन बाप का सोचे लेन जितना दूर रही उतना कम जल्दी यहीं देख कम पड़े कैसे गावे माही कहेली बेटी नियरे बिया भाई हो माही कहेली बेटी नियरे बिया भाई हो बकई कहेले बड़ी दूर हो औरी का कहे के करे नीरो वैसे भिजली चुनारिया हो के करे नीरो वैसे भिजली चुनारिया हो के करे नीरो बेटा दीवाना हो होला ओए बाबू कलेजा थर थर हो जाला बाप के कलेजा लोग पहले पत्थर होला कम रोले लेकिन माई के हाल का होला बपही के रो बहले से बिजली चुनारिया हो बपही के रो बहले से बिजली चुनारिया
दुर्गा प्रसाद यादव जी दिलारामपुर की धरती से आपके द्वारा बहुत बहुत आशीर्वाद प्रणाम आशीर्वाद की कामना भी है। देखें 200 रुपए से सम्मान आप हमारे गार्जियन एक गांव के मुखिया बड़े भैया महेंद्र यादव प्रधान जी भैया के कहीं जाए करा ले ये खातिर चल गई 200 रुपए दे के सम्मान कर चरणों में प्रणाम आशीर्वाद के कामना बा उपस्थित भैया बाबू के प्रणाम बा। और बड़े भैया राजवली एडवोकेट भैया की तरफ से 100 रुपए के सम्मान बहुत बहुत प्रणाम आशीर्वाद के साथ उपस्थित भैया बाबू